नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. नागरपंचमी दिवसाक आशा निकेतन विद्यार्थ्याक दूध वितरण. कारवारच्या आशा निकेतन या शाळेच्या विद्यार्थ्याक नागपंचमी दिसाक दूध वितरण करून विशेष रीती नागपंचमी आचरण केली. या कार्यक्रमात एडिशनल पोलीस अधीक्षक जगदीश हेमी मुखेल सोयरे म्हणून हजर आशिल्ले. त्यांनी सांगले की हिंदू धर्माचे प्रत्येक सण सामाजिक उद्देशपूर्वक आसात आणि या नागरपंचमी निमित्तान मुकबधीर विद्यार्थ्याक दूध वितरण करून जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष समाजसेवक श्री माधव नायक हेमी एक बरो संदेश समाजाक घालून दिला असे त्यांनी उद्गार काढले. या वेळार माइंड टू माइंड किंडर गार्डन या शाळेचे मुख्याध्यापक सुमा एलिगार हेमी आपले उलोवप केले. या वेळार रामा नायक, कॉर्पोरेशन बँकात मॅनेजर देवानंद होसमनी, रमेश कुनगी, नित्यानंद नायक, बाबू शेख, सतीश बेळुरकर, काशीनाथ नायक, आशा निकेतन शाळेचे शिक्षक वर्ग आणि इतर समाजसेवक हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला. अखेर कारवारच्या काळी पुलाक भाग मिळाले विद्युत दीपाचे. कारवार काळी न्हंयचे जुनी पूल 41 वर्सां आपले अस्तित्व टिकोवन अकस्मात जमीनदोस जाले. तेजेर सार्वजनिकांन खूप अशे सरकाराचेर आरोप प्रत्यारोप जाल्यार या पुलाचेर विद्युत दीप आसल्यार रस्त्यावेले पुढले कितें तरी वाहन चालकांक दिसूं शकताले आणि अपघात टाळू शकतालो अशें सार्वजनिकांले मत. कित्येक वेळा प्रसार माध्यमांतल्यान या काळी पुलाच्या विद्युत व्यवस्थे बद्दल प्रशासनाक जागयताले, पण प्रशासन म्हणा किंवा संबंधित अधिकाऱ्यान कानमनार घेतले ना. दुर्घटनेची वाट पळयता काय कितें असो संशय लोक करतात. आणि आता पूल कोसळटरीत सदांच अधिकारी येवन सर्वेक्षण करून आपापले मत उक्तायतात. आता नवीन पुलाचेर लोखंडीचे पायप उबे करून दोरेन वायरान बांधून तांकां विद्युत संपर्क दिला. कोणाल्या कोम्यान साथ घालू, पण आता पुलाचेर विद्युत व्यवस्था केली. नाजाल्यार दोन्ही पुलाक चुनमान रंगरंगोटी करच्या शिवाय मेंटेनन्स म्हण मात्र शून्य आशिल्ले. आता तरी प्रशासनान मनार घेवन मोडिल्ल्या पुला बदलाक दुसरो नवो पूल बांधून सार्वजनिकांक आणि वाहतुकीक सुलभ करचे अशी सार्वजनिकांची अपेक्षा आसा. पळोवया सरकार हेजेर कितें निर्णय घेता ते सार्वजनिकांचे लक्ष आसा. कारवार बायसिकल क्लब तर्फे सायकल जाथा अभियान. कारवार प्रतिवर्षा प्रमाणे स्वातंत्र्य दिना निमित्तान कारवार बायसिकल क्लबा मार्फत सायकल जाथा आयोजित केल्ले. स्वातंत्र्योत्सवाच्या वर्सा प्रमाणे या वर्साक 77 किलोमीटर सायकल जाथा आयोजित केला असे आयोजका वतीन कळयला. या सायकल जाथाक कारवारच्या मादाळी ग्रामपंचायतीतर्फे प्रत्येक वर्साक सहयोग करतात म्हण आयोजका वतीन मादाळी ग्रामपंचायतीच्या अध्यक्ष, पीडीओ, सर्व सदस्य आणि सहकार केल्ल्या सगळ्या सार्वजनिकांक आयोजका वतीन आभार व्यक्त केलात. अशीच हेच पुढे सहकार्य मेळचे अशी अपेक्षा व्यक्त केला. आम्ही कारवार बायसिकल क्लबाच्या ना एवरी इयर इंडिपेंडन्स डे अलॉंग विथ पब्लिक आमगे खाली बायसिकल क्लब मेंबर्स ही पब्लिका बरोबर एक इव्हेंट करतात. आणि 77 ज्या वर्स इंडिपेंडन्स डे कितला वेळ इंडिपेंडन्स डे सेम किलोमीटर्स आम्ही तिथले सायकलिंग राईड करतात. सो ह्या वर्स 77 किलोमीटर्स 77 इंडिपेंडन्स डे कंप्लीट झाले निमित्त 77 किलोमीटर्स. आणि प्रत्येक वर्ष आमगेले पीडीओ आणि ग्रामपंचायतीच्यान आमकां भरपूर सपोर्ट करतात. आम्ही खरे विदिन द हार्ट वी आर व्हेरी थँकफूल माजाळी ग्रामपंचायत आणि सगळे तांगेले मेंबर्साक आमचे धन्यवाद. आणि अशीच सपोर्ट मुखार बी उरूं म्हणून थँक्यू. कारवार दैवज्ञ महिला संघाचे नूतन पदाधिकारी निवड. कारवार शहराच्या दैवज्ञ महिला संघाची 2024-25 सालाची नूतन पदाधिकारी निवड कारवारच्या दैवज्ञ भवनात झाली. तेतूंत संघाचे अध्यक्ष
वर्षा रेवणकर, उपाध्यक्ष आनंदी रायकर, चित्रा रेवणकर, खजांची दीपा वेर्डेकर, उपखजांची आशा रायकर, प्रधान कार्यदर्शी संध्या रेवणकर, उपकार्यदर्शी सीमा शिरोडकर, संघटना कार्यदर्शी पूनम वेर्णेकर, सहसंघटना कार्यदर्शी श्रेया अन्वेकर असे प्रसारमाध्यमांक कळयला. कोण शिकत ना कोणा उलट होत ना तांकां एक हिशोबान चान्स दिता आनी अजून म्हणजे त्या चान्सा खातीर आमी पयलीं जावन आमी महिला संघान सपोर्ट करता. आमगे महिला संघ म्हणल्यार कितें आशिल्लो उद्देश कितें आशिल्लें सगळें विसरला. सत्ताक आमी 25 वर्स कार्यक्रम जालो, 28 वर्स केली. हेका जाय कितें सगळ्याक सहकार केली जाय, सगळ्यांक मंत्री एक उरचे जाय, सगळ्यांक एकेच केलेले आनी मनी केलेले म्हणजे काम खंयची जावना. कितें एक जातलें खरें देव वसाची गुरू विचार वेगळे उरतात. एक बंद तार तांचे वाडटले पयलें म्हाका कशें दिसता आनी अशें सगळे 15-25 जण मेळ्ळे आनी इतली व्हडली संख्या वाडला, इतली व्हड व्हड जाल्लो आसा, फळो येवलो आसा. यल्लापूर शहर पंचायतीचं पौर कार्मिक कर्तव्यात असताना हृदयघातान मरण. यल्लापूर कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर शहर पंचायतीची पौर कार्मिक लक्ष्मण आईत्रा हरिजन हेमी कर्तव्यात असताना अचानक हृदयघातान मृत जाल्ली दुर्दैवी घटना घडली. मान्य आमदार शिवराम हेब्बार हेमका घटनेची माहिती मेळताच ताबडतोब सरकारी आस्पत्रेत वचून मृत लक्ष्मण आईत्रा हरिजन हेमगेल्या पार्थिव शरीराक अंतिम नमन करून तेमगेल्या कुटुंबाक धैर्य दिली अशी माहिती मेळ्ळा. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.